बड़ भाई बड़े अब करा देनी नु अब कल तो फिर से करो चल हम तो बहुत लोग से तार परिचय करो नहीं तो हम तारा पीठ पीछे उनकर से परिचय बिगाड़ ले अरे जग करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा ये हमारा विनाश भैया फुलवरिया में जकर बियाह में हम गई रही रंजीत तिवारी फौजी जी बरिसवन जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा बाबा बजाती तनी ए सनमी करम तारो लागे खानदानी बा करम तहरो लागे खानदानी बा सनमी करम तहरो अंकित सरकार जी बरिसवन हमारा दिल के टुकड़ा विलास भैया पंकज राय जी हमारा पुतुल भैया के भी आगमन भइल बा आई हमरा भैया के पिताजी अकेले ही कहा कि हमरा पे ब्लेम लगा दी हम बर्दाश्त कर ले अविनाश भैया के पिताजी पहले इनकरा के पैसा ले लेबे तब बता अविनाश ना अभिमन्यु भैया के पिताजी अभिमन्यु दुबे जी के हम बता दे अब हम बोली बोलो एकदम बोलो कि जे करे से लभ गईनी ओह के परेशानी बा पहले तो पैसा ले लो ओकरा बाद हम सुनाए तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पड़ी हमरो भी कमी बा है ने अब कि जे करे से लभ गईनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा सुनना चाहो सुन एमे हमारे कसूर नहीं खे हां बंटी भैया एमे हमारे कसूर नहीं खे तिगारी भाई में हमारे कसूर नहीं खे वो कर नियत में बेईमानी बा तहरा के निमन से पतावा ओकर नियत में बेईमानी जरूर पता पायो तुमा ओहर नियत में बेईमानी सतीश भैया के अली से बानी अखियां मिला लया वगरवा लगालो हमार मन अखियां मिला लया वगरवा लगालो कोरा अरविंद भैया गोपालगंज अखियां मिला लया वगरवा लगालो हमार मन हेने आके कहनु भाई इतना कंजूस है ना धरती पर एगो कंजूस पैदा होइल बा एकर लइका हो गई ना मिठाई खियले ना कार्यक्रम करले अनुपमा हेने आवो बट रजनीगंधा क्या करे दे हमरा के आवत तारो असली याद के घरी हमरा ततीत मीठ खाइल मानबा कि ए घरी हमरा ततीत मीठ खाइल
हमरे मने एकदम ना अनुपमा है नहीं आओ सामने आओ विकी भैया पटना से अभिमन्यु दुबे जी हमार दुल्हे राजा हम नहीं तो हंसत रह हम व्यस्त बनी मनाव जे और व्यस्त रहे एगो गाना के फरमाइश बा अनुपमा कौन तनी रीड और बढ़ जाइए हवा तो हमारा पेट भर जाइए हां डांस करो हमारा भी बचपन के मित्र ये संगीत के क्षेत्र में हमारा स्वागत करी देसु भैया ए सुशिक्षा भोजपुरी जगत के हमार दुलरुआ भाई जिगर के टुकड़ा चंदन यादव जी के भी आगमन मंच पे भइल बा ई परिवार स्वागत करता भाई चंदन जी के गोलू राजा के बड़ भाई यानी हमार बड़ भाई रविरंजन भैया के हम स्वागत करतनी पटना से चल के हिमांशु राय भैया के जितना मित्र लोग आइल बा सबके स्वागत बा पुतुल भैया के तरफ से